और भगत कुण होया सैनो जी नाई, चोखी जात रा नाई हा और भगवान रा अनन्य भगत हा सैनो जी भगत। तो देखो सैनो जी री भक्ति किण प्रकार होगी। सैनो जी बठे रा जका जागीरदार राजा हा, राजा रा हाजरिया हा, बठे आप राजा री हाजरी रे मों आपरी ड्यूटी ही। राजा कोढ़ियो हो, सैने जी री ड्यूटी राजन री सेवा में ही। तन मन हूँ आप दिनों दिन हाजर होता, राजा री सेवा चाकरी में हाजर रहता। हंजिया पड़े जद घरे जावता, प्रभु रो धणी धणियाणी दोनों ही भजन कीर्तन करता। तो देखो, एक बार कोई बात बणे है यार, एक साधुड़ा धने जी रे घरे आवे है। तो देखो, सैन भगत घर संत पधारिया, हर्ष भयो दो नर नारी, डोली फिरने परखमा दीनी, मन में हर्ष भयो भारी। घणी खुशी हुई देखो संतों ने आगमन री। धन्य भाग हमारो, आज संत मेहमान आया, आज म्हारो आंगणो पवित्र कियो। उण टाइम में देखो सैन जी कहे, कहे सैन जी सुणो स्त्री, रसोई बणाओ थे संतों रे तोई, थे संतों री भरो हाजरी, मूं जाऊं हूं राजा रे तोई। अब मेरी ड्यूटी है, इण कारण आप संतों के लिए रसोई बणा परी म्हारी हाजरी भरो, मूं संत राजा री हाजरी में जा परो पाछो आऊं। उण टाइम देखो सैने जी भगत री स्त्री कहे, कहे स्त्री सुणो पिया जी, सेवा करोला दोनों नर नारी, राजा रूठेला तो राज राखेला, संत रूठेला तो करोला कोई। उण टाइम रे मों कहे हाजरी संतों री, अभी दोनों ही नर नारी है जोड़े संतों री सेवा करो। अगर राजा रूठ गयो तो आपरो राज राखी, लेकिन संत रूठेला तो करोला कोई, मोरो कोई होंदो नहीं लागेला। तो देखो इण प्रकारों संतों री सेवा रे मों सैनो जी भगत वारी स्त्री तन मनो जुट जावे। उण टाइम रे मों भगवान मन विचार करे, देखो राजकाज रो मामलो है और सैन जी संतों री सेवा में बठे विलोम गया, अब राजा रे हाजरी में नहीं गया, तो राजान काजोन है बारे ऊपर क्रोध चलेला, बाने मारने रो हुक्म भी वेला। उण टाइम में सैन भगत रो हरि रूप करे और देखो राजा री सेवा रे में जा परान सैन जी की जगह आप तैयार हो जावे। देखो उणने कहवे भगत, खावे रसोणी हाथ डोंगड़ी, हरि आया है राजा रे तोई, हाथ लगायो दवा सोपड़ी, कोढ़ गई एक पलक रे माही। भगवान भक्तराज सैने जी रो रूप कर हाथ में रसोनी, खावे रसोनी, हाथ में डोंगड़ी, राजा रे तोई आ परान हाजिर होया, दवा सोपड़ी, हाथ माथे दवा मसली, बिण टाइम में देखो राजा री कोढ़ चली जावे और आपरी ड्यूटी पूरी कर सैन भगत री जगह प्रभु बठे हूँ कहे अंतर ध्यान हो जावे। उण टाइम दूजो दिन उगे, राजा रा सिपाही जा परान सैन भगत रे घरे खड़ा हुए। हड़हड़ करतो आयो हलकारो, सैन भगत घरे है कोई? आ परान देखो हेलो करे है कि सैनो जी भगत घरे है कोई? चालो सैन जी राज रावळे, कहो राज थने है कोई? इण प्रकार कहे, तूठो राज थने देला कोई। सैने जी भगत ने कहे, घरे हो तो जल्दी राजा रे अठे पधारो, आपने निमंत्रण आयो, बुलावो आयो है और थारे माथे आज राजन तुष्ट मान होयो है, इण कारण थाने कईं देवेला। धनो जी नहीं, सैनो जी समझ गया, राजा कोप कियो है, पाछो तो आऊंला कि नहीं आऊंला। उण टाइम देखो भक्तों सूं आखिरी मिलन करतो थको सैनो जी कहे, कहे सैन जी सुणो संत जी, मैं जाऊं हूँ राजा रे तोई, जीवता रह गया तो फेर मिलोला, नितर मिलोला स्वर्गों रे मोही। अगर इण शरीर में रह गया तो फेर कदी मिलोला, नहीं तो स्वर्गों रे मोह मारी बाटो जोई लीजो। उण टाइम देखो संत एक स्वर में कहण लागा, कहे संत जी सुणो सैन जी, थे जाओ राजा रे तोई, और जे थे राजा थाने सजा सुणावे, तो म्हारी काया है थारे तो ही। संत लोग कहे, अब राजा री हाजरी में जाओ और काले नी जाणे रे वजह अगर राजा थाने सजा सुणाई दे, तो म्हारी काया ही थारे तो ही कुर्बान कर देहां। इण प्रकार देखो सेन जी अठों रवाने हुए और जा परान राजा जी ने जान कही, कई हुक्म है थारे तोई, आज्ञा सा हुक्म करो। उण टाइम देखो राजन कहण लागो, सेन जी भगत ने पधार गया। जब सेन जी के हुक्म करो, आपरो जो भी काम है, आपरो हुक्म है वो फरमाए दो। संत कळपे है म्हारे घर रे माई, लारे म्हारे कोई संतों री सेवा रे माई कोई चूक पड़ गयो, मैं कोई कल्पना कर रिया घर में, करनो आपरो हुक्म है जो हुक्म करो। उण टाइम देखो, सैनो जी कहे है, मेहर करी अन्नदाता म्हां पर और दाळद मेटियो है म्हारे तोई। राजन कहे धनो सैनो जी ने कि आपने कोई हुक्म करूं, हुक्म तो सैन जी आपरो है, आपरी मेहर भई, जद म्हारो दुख दाळद म्हारी कोढ़ झड़ी और आ कोढ़ मेट दी है म्हारे तोई। कहे सैन जी, सुणो राजा जी, थे म्हाने बख्शो नहीं काई, म्हारे सहीजे अलख अविनाशी, थारे देवण ने है कोई। उण टाइम देखो राजा खुशी होन कहे, सैन जी, आपरी कृपा सूं मेरो कोढ़ रो कलंक झड़ियो, अब आपने मांगणो जको मांग लो। उण टाइम सैनो जी कहे, मैं हमें कोई मांगू थारे कने राजा जी। कहे सैन जी, सुणो राजा जी, थे मने बख्शोला कोई, म्हारे सहीजे अलख अविनाशी, थारे कने देवण ने है कोई। इण प्रकार देखो भगत उणने कहे, जिणी जगह प्रभु सैन जी को रूप कर और राजा री सेवा में हाजिर हुआ। इणने कहवे भगत और उणने कहवे एक भक्ति। तो देखो एड़ा एड़ा भगत और भी हुआ। तो देखो कुण हुआ, जिणों री भक्त महिमा सुणने सूं कहे कीनोड़ा पाप ही झड़े है। तो देखो पीपो जी महाराज जो कि जात रा राजपूत हा और के एक दर्जी रो काम करता हा पीपो जी महाराज। तो पीपे जी रो परिचय, माता रो नाम सफला देवी, पिता रो नाम कड़पा राव जी और म्हारो जन्म हुयो चैत सुद पूनम विक्रम संवत 1380 गागरोन झालावाड़। आपरो जन्म स्थली ही और माता रो वंश हो खींची, पिता रो वंश हो चौहान, जिणों रा गुरु वाराणसी के प्रसिद्ध आचार्य स्वामी रामानंद जी महाराज हो। इण प्रकारों पीपो जी महाराज रो खुद रो एक परिचय हो। इण प्रकारों देखो एक चौहान वंश में और नियाल आपरो खींची वंश में हो, जिणों रा गुरु वाराणसी रा प्रसिद्ध आचार्य स्वामी रामानंद जी महाराज हा। और एक बार पाछो जन्म बताऊं हूँ, चैत सुद पूनम विक्रम संवत 1380 गागरोन झालावाड़। माता का नाम सफला देवी और पिता का नाम कड़पा राव। धन्य भाग वो सफला देवी और कड़पा राव जी का, जिणने कुल वंश में, चौहान वंश में संत शिरोमणि पीपो जी महाराज जन्म लियो और म्हारो कुल ने तार दियो। इण प्रकार देखो भगत नरसी जी रो नाम भी आगे आवे है। तो देखो नरसी जी, जिणों री माता रो नाम लक्ष्मी गौरी हो, पिताजी रो नाम कृष्ण दामोदर दास हो, जाति रा नागर ब्राह्मण हा, जिणों रो जन्म 1470 जूनागढ़ में हुयो। और जिणों रे कने 14 करोड़ की माया ही। नरसी जी मेहता एक माया रे कारण सूं एक मेहता री उपाधि लागी। संत शिरोमणि पीपो जी महाराज रो परम शिष्य हा नरसी जी। तो एक बार देखो, आपरे शिष्य ने भक्ति रो बोध करावण सारू गुरु महाराज पीपो जी कहे, बेटा नरसी, मूं तो हमें जा रियो हूँ और मेरी एक आ सोई है, आ थाने लावणी है। जद नरसी जी मन विचार करे, भला भगवान, गुरु महाराज एक सुई भी नहीं ले जा सक्या, तो मेरे पास 14 करोड़ की माया है, बो के धन अठे ही रह जाए। उण टाइम आपने बोध हो जावे और 14 करोड़ की मता भूखा प्यासा, अंधा लूला लंगड़ा गरीबों ने बांट परो और भगवान रो एक असल फकीर हो जावे। देखो, प्रभु भक्ति रे मोहे लीन हो जावे और एक आपरे कर्मा नाम री बाया जो कि अंजार नगर में परणाई थी। और मायर जिण टाइम में नानी बाई रे एक छोटी सी लड़की रो ब्याव हुए और नरसी मेहता ने देखो कुंकू पत्री भेजे है बे लोग, जूनागढ़ कुंकू पत्री आवे और अनेक चीजों री मांग राखे। अब नरसी जी असल गरीब हा, उण टाइम रे मांय नरसी मेहता रो और नैनी बाई रे मांय रो थोड़ो लंबो चौड़ो है, पण देखो एक छोटे रूप रे में बताऊं कि इण प्रकार भक्त नरसी जी बा कुंकू पत्री ने प्राप्त कर आपरे भाई बंधुओं ने कह, देखो मेरी बाई नानी रे छोटी सी लड़की रो ब्याव है, इण काने मायरो भरने आपने हालनो है, तो देखो कोई हाँ नहीं भरे, क्योंकि गरीब रे भरो कुण बे। नरसी मेहता असल गरीब है, कने पैसो कोनी, बठे जान मारो भी भूंडो लागी, उण टाइम मना कर दे, मैं तो नहीं हालूं। अब नरसी जी कने एक पैसो नहीं हो, दूजी बात बे आपरा संगत मंडली रा आंधोड़ा साधु और कोई आसरो नहीं। उण टाइम एक टूटोड़ी गाड़ी, थकोड़ा बळदिया, जोत परान देखो भक्तराज भगवान श्री कृष्ण रो प्रेमी भगत, प्यारो भगत नरसी मेहता, जिन्होंने आपरे 14 करोड़ की माया भूखों, प्यासों, अंधों, लूलों, लंगड़ों, आंधियों में बांट दी ही। नरसी जी देखो बेटी रो मायरो भरण वास्ते जावे, पण एक बार थाक्योड़ा बळद बैठ जावे, बळदों ने ऊबा करे तो गाड़ी रा पैड़ा निकल जावे। इण प्रकार बे मायरेदार भी दुखी। जद देखो एक दुखी भाव सूं भगवान याद करे, हे प्रभु, मेरी नैनी बाई रे मायरे रे मो कुण हलेला, मूं कांई ले जाऊंला, चाहे मारे कने कांई नी वे, पण हूँ कियों पूगूंला आंधियों ले परा। उण टाइम में भगवान श्री कृष्ण एक हाथी को रूप कर और देखो बीं गाड़ी के लारे लारे चाले है और देखो भक्त नरसी जी ने हेलो करे है कृष्णो हाथी, गाड़ी ने होळे हालो, हाको, मने ले चालो कनी। देखो कृष्णो हाथी के, मने गाड़ी में बैठा लो, मैं भी चालूंगो नगर अंजार। बिण टाइम में आपरे हाथे आंधिया हा, ज्ञानदास जी के, नरसी जी के, म्हारे हाथे हालन कांई करसी, बठे ओढ़ण कपड़ा ना है, सियो मरसी। बठे म्हारे ही बिस्तरों रा पीपिया पड़े, थूं हाल परोन कांई गटको काढ़ी। उण टाइम में देखो, भगवान श्री कृष्ण एक हाथी को रूप कियोड़ो और कहे, पूण पावलो थाली में मैं भी घालूंला, चोखो चोखो जीमूला जीमणहार, गाड़ी में बैठा ले चालूंगो नगर अंजार। अरे भेळो हालूं भक्तों, तो मायरे मूं पूण पावलो थाली में मैं भी घालूं, चोखो चोखो जीमण जीमूं, इण काने मने भी ले चालो। ज्ञानदास जी के तूमड़ा फोड़ला, ध्यानदास जी के गाडूलो तोड़ला, घणी भीड़ में टूटे म्हारे तंदूरे रो तार, गाड़ी में बैठा ले चालूंगो नगर अंजार। इण प्रकार देखो, बे आंधिया लोग भी मना कर दे, इन मत लो। उण टाइम प्रभु आपरी पहचान बतावे, झोली मोई रह्यो बोइलो और है करोती, कृष्णो म्हारो नाम जात है खाती। चिंता की कोई बात नहीं है, गाड़ी देऊं सुधार, गाड़ी में बैठा ले चालूंगो नगर अंजार। इण प्रकार कहे, मैं भी एक सुथार हूँ, एक हाथी हूँ, आपरी गाड़ी ने तैयार कर दे हूँ। उण टाइम में भगवान ज्यों ही गाड़ी रे ऊपर हाथ धरे, गाड़ी एक विमान टाइप बण जावे और बे सूरिया साधुड़ा बीजा तीजा हैंग ही मोरे पीर थपड़े, वा रे मोटियार, वा रे भाई हाथी, तू तो जबरो आयो। इण प्रकार हूँ नरसी जी आपरी वीणा री तार माथे हरि रा गुणगान करे और बठे सुणे है खुद श्याम धणी भगवान श्री कृष्ण खाती रो रूप कियोड़ा और साथों साथ में देखो बैठोड़ा भक्त नरसी जी री लावणियां सुणे है। इण प्रकार हूँ देखो भक्तों ने ठेठ अंजार पुगावे, किसनो खाती अलोप हो जावे, मायरो जान उतरे, तो देखो बठे औरो आवादर भी नहीं हुयो, तो केड़ी जगह देखो डेरो दिरावे, केड़ी केड़ी बोने चाकरी सेवा करे, जिणसूं नरसी जी री लाडली नैनी बाई ने घणो दुख हुवे। और सगों ने मेल मालिया चूटी छपरी नरसी ने, और सगों ने माल मलिंदा लूखी सूखी नरसी ने, और सगों ने साल दुसाला फटी गूदड़ी नरसी ने। इण प्रकार हूँ जवाड़े छपरिया में डेरो दिरावे, लूखी सूखी बने जीमण ने देवे, फटा गूदड़ा बने ओढ़ण ने देवे। इण प्रकार हूँ कोई आवादर नहीं वे। बाप री या कंडीशन स्थिति देख और नैनी बाई घणो दुख पावे और पिताजी ने जान के, पिताजी, थे कोई कियो है, कोई थे लेन आया हो, कियों मुंडो बताऊंला? उण उपरांत थे आंधियों ने लेन आया हो, ए सूरिया घरघट मांगता फिरे, जिणसूं मेरो मान घट रियो है। उण टाइम में देखो नरसी जी आपरी बेटी नैनी बाई ने कहे, बेटा चिंता मत कर, जिण धणी रे लेखे रे में 14 करोड़ री माया लुटाई, वी धणी नी लाज है मायरे री, मने कई होच है थारे मायरे रो। उण टाइम दुखी हो परी लाडली नैनी बाई हाथ में पानी रो मटकियो ले सरवर पानी ने निसरे है और सरवर री तीर माथे ऊभोड़ी विचार करे, भला भगवान, अब जीवणे में सार कोनी, डूब मरूं के घर नहीं जाऊं, आज मेरो बाबुल मने ले जावे है। इण प्रकार देखो भगवान ने याद करती थकी नैनी बाई अठे विलापात करे। तो देखो के बात बणे है। सरवरिये रे तीर खड़िया नैनों नीर बावे है, माँ रे जाए बीर बिना कुण भात भरण ने आवे है। आज मेरो माँ रो जायो बीरो कोनी, कुण मेरे भात भरण ने आही। लाड प्यार सूं पली बालकी, बड़े घरों में ब्याही थी, मोटे ठिकाणे मने परणाई, दान दायजो हाथी घोड़ा भर भर गाडा लाई ही। एक दिन मेरो भोलो बाबुल अरबपति कहलायो हो, ऊंचा ऊंचा महल मालिया नगर सेठ कहलायो हो। बीती बातों याद करूं जद हिवड़ो भर भर आवे है, बीतोड़ी बातों याद करूं जद हियो भर भर आवे है। तेरे भरोसे सेठ सांवरा भोलो बाबुल आयो है, गोपी चंदन और तूमड़ा साधों ने संग लायो है। घर घर मांगत फिरे सूरिया म्हारो मान घटायो है। डूब मरूं के घर नी जाऊं, बाबुल मने ले जावे है। इण प्रकार हूँ देखो नैनी बाई सरवर की तीर माथे ऊभोड़ी कल्पना करे। भक्तराज नरसी जी ने ठा पड़े, नैनी सरवर पानी लावण की पाछी कोनी ने आई। उण टाइम देखो भगवान रो प्यारो भगत नरसीलो दौड़े दौड़े लारे जावे और कान में जान के, बेटा, वो प्रभु जरूर आवेला, तेरे मायरो लेन जरूर आवे। इण प्रकार हूँ देखो माँ बेटी, बाप बेटी रे आराधनो सुण परा द्वारका में सूतोड़ा भगवान नींदों में जागे है। राधा और रुक्मणी पूछे, हे प्रभु, कोई थारी सेवा में चूक पड़्यो, जिणसूं काची नींदों में जाग्या हो? उण टाइम में कहे, म्हारी एक धर्म री बहन है अंजार रे मोय नैनी बाई, बिन्ने वास्ते हाथ कोंथली गाबो ले परो मायरे में जावणो है। तो देखो राधा रुक्मणी भेळी जावे है और देखो मायरो भरने वास्ते नगर अंजार में प्रभु सेठ सांवरियो अठे रवाना हुवे है। धन भाग है नैनी बाई रो, साक्षात त्रिलोकीनाथ प्रभु मायरो भरण वास्ते आवे है। इण जगत में मायरा घणा ही हुआ, पण वो मायरो या तो नैनी बाई रो भगवान श्री कृष्ण जी भरियो और या एक अबला रो मायरो पांडवें भरियो हो। श्री कृष्ण सहित एड़ा मायरा ए जगत में दो हुआ हा। इण प्रकार देखो राधा रुक्मण संग लेकर सेठ सांवरो उण सरवर रे तीर किनारे पूगे और जान के नैनी बाई उतावली थकी पूछे, थे कुण हो बीरा, कठों आया हो? उण टाइम के मैं हूँ द्वारका रो वासी हूँ। इण नगर अंजार नगरी में मेरी नैनी नाम री धर्म री बहन है, बिने वास्ते हाथ गाबो लेन आयो हूँ। उण टाइम देखो घणी खुशी मनावे। और भगवान बठे मायरो ले परान हाजर है। तो देखो इने केवे भगत, 14 करोड़ की माया एक मालिक रे नाम लुटाई और 4 गुणा 56 करोड़ रो मायरो अंजार नगर में श्री कृष्ण हाथों हाथ भरियो हो। बिने केवे भक्ति और उणने केवे है भगत। धन्य है उण भक्तों री कमाई ने, जिण सूं 14 करोड़ रो 56 करोड़ प्रभु हाथों हाथ आन भरियो। इतो ब्याज आज कोई तरह री बैंक नी दे, जितो ब्याज भगवान श्री कृष्ण री भक्ति रूपी बैंक में सूं एक भक्तराज ने मिलियो हो। देखो, इने केवे।